जगदीशपुर के गली क्रमांक 4 और 5 के हाल है, जोन कि आज भी बरसात कम होए के कारण भी ये स्थिति ला देखत हो आप मन कि वहाँ से न गाड़ी निकल सके, न आदमी रात में आना जाना चाही तो नहीं जा सके। और आज भी कंक्रीटीकरण के काम हर अधूरा लगथे, यहाँ कोई विकास नहीं दिखे कंक्रीटीकरण के। ग्राम पंचायत के हमन वार्ड नंबर 3 और 4 में हन और आओ देखथन कि जगदीशपुर के 3-4 वार्ड में यहाँ के गली के का हाल है, वहाँ के आम जनता से हम पूछथन और जानकारी बताएं। ये आपकी गली का हाल है, थोड़ा बताओ। हमर ग्राम पंचायत जगदीशपुर के यहाँ चार चुनाव हो गइस ना, ये गली है, अभी तक एकर कछु ध्यान नहीं दे हे हमर पंच सरपंच मन। और ये बरसात के टाइम एमा आना जाना करे बर बहुत दिक्कत रथे। अतकी रथे कि हमन अपन गाड़ी घोड़ा ला या अपन साइकिल ला भी दूसर के यहाँ हमन रखथन, ओकर बाद एती ले बरसात में जाके ओमेर साइकिल ला लेके या अपन जोन के पास गाड़ी घोड़ा हे तेन ला लेके ओह ओती अपन कछु जरूरत हे या कोई बीमार भी हो जाए तो लेके जाथे, ओकर बाद ओला लेके कोनो मेर जाए बर पड़थे। और एमे पूरे घुटना घुटना, माड़ी माड़ी भर पानी और कीचड़ भरे रथे। हमर आए जाए बर एहर बहुत दिक्कत के कारण बने। वार्ड क्रमांक 5 और 6, यहाँ गली के का हाल है, यहाँ के पब्लिक मतदाता ले जाने बर चाहबो। गली और रोड तो एकदम खराब है और चार चुनाव हो गिस, कभी यहाँ कोई ध्यान नहीं देथे सरपंच मन। ए मतलब का है, दुनिया में बनत है रोड, हमर यहाँ नहीं बनत है रोड। बहुत परेशानी उठात हन और मेन रोड है, सब किसान के ट्रैक्टर, गाड़ी घोड़ा सब एच में जाथे, तो हमन बहुत परेशान है। हमन रोड बनाए बर चाहत हन, यहाँ रोड बनाए सरकार। पंचायत के गोठ में आज हम बात करथन पिथौरा जनपद क्षेत्र के ग्राम पंचायत जगदीशपुर ले, और वहाँ से एक ऐसे उम्मीदवार हैं जो दृष्टिबाधित हैं, और आज हम जानना चाहबो दृष्टिबाधित उम्मीदवार सरिता जी ले कि ओमन के मन में कैसे विचार बनिस कि दृष्टिबाधित होए के बाद भी सरपंच पद के प्रत्याशी बने बर नामांकन के फारम भरिन। सरिता जी, आप बताहा हमन ला कि आप के मन में का विचार आइस कि दृष्टिबाधित होए के बाद भी, निराश्रित पेंशन में जीवन यापन करे के बाद भी सरपंच पद के चुनाव लड़े बर आप उम्मीदवार के फॉर्म भरो? अब मैं बोलूं? मैं जतका दिन ले भी देखत हौं, जतकी भी सरपंच बनत हैं, ओमन कोई काम नहीं करत हैं। ठीक है? ओकरे बर मैं एक अंधी हो करके मैं भी भर के देखत हौं बोले, और मैं ऐसे सोच करके भरी हौं कि मैं पूरा जनता ला लेके चली हौं और ये काम ला कराई हौं। जब आँख मन तो कीचड़ में डेग डेग के रेंगथे और मैं हर तो वो कीचड़ में भी मेल देत हौं, तो का मोला भी तो सूखा रोड चाहिए। हाँ। ओकरे बर मैं जा करके मैं सरपंच के फॉर्म ला भरे हौं। सरिता जी, पंचायत के कई काम ऐसे हे जो लेखा जोखा के काम हे, लेन देन के काम हे, गांव विकास की बात आथे। आप दृष्टिबाधित हो और हमन ला लगथे कि आप जब काम करिहो या चुनाव जीत के आ सकथो तो आप ला समस्या खड़े हो सकथे। तो आप ये जो, यदि आप चुनाव जीत जाथो तो आप कैसे गांव ला संचालित करिहो, आपके का बनथे आप मन में विचार, थोड़ा बता। जतकी भी काम आही, सब सचिव के माध्यम में आही। तो सचिव हर पूरा ग्राम पंचायत ला बिठाबो, हाँ। आम सभा ला, हाँ। और ओकर सामने में पढ़वाबो, हाँ। और सचिव हर मोला पढ़ पढ़ के सुनाही, ठीक है। ओकर बाद गांव के जैसे एक एक ठन, एक एक ठन करके सियाना मन ला, चार झन ला बिठा लिहों, और वो सियाना मन जैसे बोलही, मैं वैसे करे के तैयार करिहों। सरिता जी के हौसला ला हमर न्यूज़ 36 आभार व्यक्त करथे। और पंचायत के गोठ में आज जगदीशपुर पंचायत के उम्मीदवार दृष्टिबाधित सरिता जी से चर्चा के बाद अगला एक कार्यक्रम पंचायत के गोठ हमर आगू और देखो। जय जोहार संगी। आप गांव के जनता से का कहना चाहा कि आप ला ज़्यादा से ज़्यादा वोट मिले? माता, बहनी, भाई, बहन, पिता मन ला मैं हाथ जोड़ के कहत हौं कि काकरो पैसा से लोभ लालच नी करो और बोरिंग छाप हर तुम्हर ए और तुमन ही लड़ो। तुमन लड़त हो तो तुमन हीच लड़ो। ओहर बोरिंग छाप हर सरिता कौन के नइ ए, तुमरेच ए। न्यूज़ 36 के बहुत बहुत आभार हे तुम्हर हौसला के, और देखथन चुनाव परिणाम में का रिजल्ट आथे।